श्री रामराव महाराज की जय। वसंतराव नाईक की जय। प्रेमदास बाबा की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हाक मारू सगुणा भाव। वास करेवाळा चैतन्य आदिमाया शक्ती, ओन आपण प्रार्थना करेचा। ए याडी, तू सेन जन्म दिनी, सेर पालन पोषण करेवाळा तू छी। साधू संत के, अगोदर माया, नंतर विश्व। सेरे आंगड्या तू उत्पन्न हुई आणि तारे कणेती सारी सृष्टी निर्माण हुई। करताणी तोन हम धावा करेचा, प्रार्थना करेचा। आज ए ठिकाणेरे उपरती एक आत्मा तमारे सामू आये छ, वो आत्मान त्रिकाल शांती द, अस अपेक्षा, अस प्रार्थना तमारे पगेकन कराचा, पगेकन। ए बाबालाल तारे नामेरो वाजा वाजो रे, ए नगरीमा। सेवालाल, ए बंजारा समाजेरो कुलदैवत, तोन हम धावा कराचा, प्रार्थना कराचा की आज हमारे शंकर भियारो कार्य छ आणि वो कार्यारे माई अणो लागछ। कारण ये भजनेरे बद्दल वैजनाथ काशीनाथ राठोड येरे सामुती 101 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। कारण वो सेवा भयान प्रार्थना करेचा। तर ये भजनेरे बद्दल वैजनाथ रामराव पवार येरे सामती 51 रुपया आवछ। धन्यवाद, धन्यवाद। ए बाबालाल तारे। रे भाई। धावा करेचा सेवा भाया, तारे शिवाय ई नरदेह गाडी चालेनी। अतराच काई, ये झाडेरो पान सुद्धा तारे शिवाय चालेनी। करताणी तोन हम धावा करेचा की हमार जे ई संसार रूपी गाडी छ, ई संसार रूपी नाव छ, एके महासागरेरे माई डगमगारी छ। एन परले काटेन लेजार जवाबदारी तार छ, करताणी हम तोन धावा कराचा, धावा। तारे बिना चालेनी गाडी। ए सेवा भाया, तार नामेर धावा, तार नामेरो गुणगान रात दन हम करेचा। करताणी तू प्रत्येक कार्यारे माई, प्रत्येक संकटेर ऊपर धासन आजो, करताणी तोन धावा करेचा, धावा। कारण साधु संत हमेन जतागे, साधु संत केगे, मार्ग दाहोनिया गेले आधी दयानिधी संत ते, तेणेची मार्गे चालू जाता नव्हे गुंता कोठे काही. जो साधु संत मार्ग हमेन दकाळे, वो मार्गेती हम जर चाल्या तो कती अडखाटी आव कोनी। साधु संत के, भगवानेर नाम क्षणोक्षणी लो, जना हमारे बजरंग महाराज के, राम भजो भजेन मोको मळोच। ई जन्म हमेन 1,00,084 योनी भोगून हाई जन्म मळो। एका एका योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। करताणी अनमोल नरदेह हमेन मळो, पण ई नरदेह मळो जना भगवानेर नामेती ये जीवनेरो उद्धार विय। करताणी ये दी नामेर माई आवडी ताकद छ, रा आणि दुसरो म। ये राम नामेती ये जीवनेरो उद्धार वच, उद्धार। राम राम भजो रा, नाम तारे वाळो रा। राम राम भजो रा, नाम तारे वाळो रा। राम राम भजो रा, राम राम भजो रा, राम राम भजो रा। वाह भाई वाह। राम राम भजो रे, नाम तारे वाळो छ। ये these अक्षर छ, रा आणि दुसरो म। ये राम नामेती कैक साधु संत तरण चलेगे, तरण। कारण ये भजनेरे बद्दल किसन रामजी राठोड, माजी नगरसेवक, एने सामती 51 रुपया आवच। केशव रामजी राठोड, एने सामती 51 रुपया आवच। सचिन शंकर राठोड, एने सामती 21 रुपया आवच। राणी शंकर राठोड, एने सामती 21 रुपया आवच। आरती शंकर राठोड, एने सामती 21 रुपया आवच। गोविंद रामजी चव्हाण, एने सामती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। ओरे नंतर विश्वनाथ आडे येणे सामती 51 रुपया आवच। राजेभाऊ कनीराम पवार येणे सामती 51 रुपया आवच। रघुनाथ पवार ढेकणमवा येणे सामती 21 रुपया आवच। डॉक्टर सचिन शंकर राठोड येणे सामती 21 रुपया आवच। रोहिदास रघुनाथ पवार ढेकणमवा येणे सामती 21 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण राम राम बाजो राम, राम। वा वा। भगवानेरे नामेती भाटा तरगे पाणी। राम राम भगवानेरे नामेती रे भाटा तरगे पाणी। राम राम। सेतु बंधन करेर, सीता सोदेन जायर, जना सेतु बंधन किदे आणि एके भाटा पर रा, दुसरे भाटा पर म, असो नाम लखताणी जना पाणीर माई फेके जन पाणीर माई भाटा तर जाव, भाटा। काय करेचा आपण की भगवानेर नामेती पाणीर माई भाटा तरगे, मनक्या तरेसवाई रेनी, तरेसवाई। पण ओ भगवाने पर पक्को भाव लागच, भाव। नी तो काई छेनी, हम अब हम ए संसारेरे माई, मोह सागरेरे माई भगवानेर नाम भूल जावाचा। अन पछ काई संकट आवगो, काई आवगो तो पछ देवेन दोष दाचा। देव काई करेवाळो छ? जो जो तमारे करेर माई, जो जो तमारे प्रारब्धेर माई लोको लोकाय तो ऊ घडतो रच। अभी हमारे शंकर तरुण वयेर माई चलेगो, आपण से पूर्ण तांडो दुखेर माई छा। ई काई केरी हातेरो छेनी, ई से ओरे हातेरो खेळ छ। आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। भगवान अतरा खेळिया छ, अतरा हुशार छ की ओरे हातेरे माई दी वाते रकाडो, मरण आणि जलम। ओर हातेम रकाडो। अनु मरण जलम जर केरी दुसरेर हातेम देना का तो मनक्या पिसा ढगलाती छ लोकू कन। पिसा देना का, वशिला चलाना का, मनक्यान मरे देवते कोनी। पण भगवान अतरा खेळिया छ, से ओरे हातेम, से ओरे। करताई पछी सुंदर आपणेन असो नरदेह मळो। पछी नरदेह मळो, येरो उद्धार कू विय? जो जन्म हमेन मळो, अतरा वेला करताणी, अतरा कष्ट भोगन ई सुंदर नरदेह मळो, पछे नरदेह एवढी ओढी न जाव। ये नरदेह काईतरी लार नाम आणि कीर्ती रे जाव। करताणी भगवानेर नामला ये जीवने माईती उधरण जावा, उधरण। कारण ये भजनेरे बद्दल यादव वासू पवार येणे सामती 51 रुपया आवच। मंडूबाई तुकाराम राठोड येणे सामती 51 रुपया आवच। देणगी बद्दल धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। असे तरेर भगवानेर नामेर माई एवढी ताकद छ के भगवानेर नामेती मनक्या तरण जावच, तरण। मीराबाई रे तेरे ना पछायो भगवान। ए विठ्ठलेरी मूर्ती ओन दिसाव पेलावा। राम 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 राम। वा वा। कच्छ, मीराबाई जना संतेर मेळेर माई फुगडी घाले लाग, ओरो बाप छोरी बिगड़गी करताणी जेरेर पेला दिनो जेरेरो। पण वो नामेर माई आवडी ताकद छ। वो जेरेरो अमृत वेगो, अमृत। अतराच कोनी तो वो जेरेर पेलारे माई विठ्ठलेर मूर्ती दिसाव, विठ्ठलेर मूर्ती दिसाव। अतरा ये नामेर माई ताकद छ करताणी ये भजनेरे बद्दल शंकर गोपीनाथ पवार नित्रुड एने सामती 101 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। आणि स्वर्गीय शंकरेरो वडील शाहूराव राठोड एनेर सामती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद करताणी ई जीवडा क्षणिक छ, कना चल जाय एर गॅरंटी छेनी। साधू संत के, कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। ऊ जो वेला छ नंतर कळच, नंतर। पण हमेन से वाते मळ जावच, से वाते खरेदी करतू आवच, करतू आवच। पण बाप जर चलेगो तो पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। से वाते हमेन पिसाती खरेदी करतू आवच, करतू आवच। कारण ए चांदी मळ जाय, सोना मळ जाय, ए हीरा मळ जाय, सोना मोती मळ जाय। अरे भाई, ए मळ जाय, मळ जाय रे जोडी रे दयाळू कोना। ए मळेनी बापान याडी हो। से वाते हमेन मळ जाय, चांदी मळ जाय, सोनो मळ जाय, हीरा मोती से मळ जाय। पण याडी चलेगी, बाप चलेगो, ई पुन्हा मळेनी, पुन्हा मळेनी। आज ये परिवारे माईती बाप चलेगो, आज दी बेटी एक बेटा छ म्हणून बाप मळेवाळो छेनी, बाप मळेवाळो छेनी। करताणी आज हम देखरे छा ये कलियुगेरे माई, कैक याडी बापेर वेला छ आज, आणि नंतर याडी बाप चले जाय रे बाद में वो याडी बाप ना मळेनी, वो याडी बाप भागेती मळच, भागेती। से वाते हमेन मळ जावच, पण वो याडी बाप बेट बेटा सारू अतरा कष्ट करच, अतरा वेला भोगच, आणि बालबच्चा जे टाइमेन वृद्धापकाळ आव जाय, हातपग साथ द कोनी, शरीर साथ द कोनी, ओच टाइमेन बेट बेटा फेक दच, बेट बेटा। हमारे समाजेरे माई जास्त गोरमाटी मत चालू छ। याडी बापेर दशा देखे जायनी, देखे। कारण हमेन पिसाती से वाते खरेदी करतू आवच, पण याडी बाप मळेनी, याडी बाप मळेनी। ए चांदी मळ जाय, सोना। याडी बाप भागेती मळच। साधू संत के, माता पिता केवळ काशी, ते न जावे तीर्थाशी। खरे देव याडी बाप छ, माता पिता खरे देव छ। अन वो माता पिता जर घरेर माई वेला वेरे वेणू, चारी धाम कोनी, तू काही कर, काई फायदो छेनी। खरे देवेर जर घरेर माई वेला वेरे वेणू, तो आम कतराई देव देव किदे, देव धर्म किदे, जो काही फायदो छेनी। करतानी ये भजनेरे बद्दल नवनाथ रघुनाथ राठोड येणे सामती 101 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। भोग माया। आज हे स्वर्गीय आशा बळीराम राठोड येणे सामती 21 रुपया आवच, रोहिदास गोविंद जाधव येणे सामती 21 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। लाखो कमाया। मीरा जाधव येणे, हा, स्वर्गीय शंकरेर भेन, ओरे सामती 21 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण वेळ वेती आरी छ, हमारे बजरंग महाराजेन वेळ दियेर छ, करतानी एक शेवटेर भजन बोलूचू, ये ठिकाण थांबूचू। ये गायकी कशी आई हावो, याद लागो मायारो दीवा। ये गायकी कशी आई हावो, याद लागो मायारो दीवा। आज बलागो मायारो दिवा, आज ए घरेरो जो दीपक वेतो, आज ओ मायारो दिवा बलागो, दिवो बलागो। बेटी, बेटा, हे भगवाने सामू धावा करे। बापेर बालबच्चा छ, दी बेटी आणि एक बेटा, वो भगवानेन केरे छ के भगवान, हम तार काई चोरी किदे? आज हमारे घरेर माईर जो वजाळ वेतो, ऊ उजाळो चलेगो, दिवो चलेगो। आज हमार घरेर माई से अंधारो वेगो, अंधारो। अब हम केरे सामू देखा, अब केरे सामू जावा। कारण का केरो छू बा की ये माटीर काट 10 दने पूर्वी दुको आणि एकाएकी काहीच कळो कोनी, काहीच कळो। अशी वाते छ, कैक लोक एक क्षणेर माई मरण तो आप सोपा वेगो, सोपा। ओये सारू व्यसनेती दूर रा, दूर। ये व्यसनेर पायी कमी वयेर माई मनक्या जारे छ, मनक्या। जारे छ। कारण व्यसनेती दूर रेर गरज छ, दूर रेर। गरज। कारण आज ऊ बापू चलेगो करतानी ओरो परिवार धारोधार रोरो छ, धारोधार। बेटी रोव छ रे धारोधार। बापेरो छूटगो आधार। एकाएकी कशी आई। बेटी धारोधार रोवछ की आज हमारो जो आधार वेतो, आज आधार तुटगो, आधार। करतानी मनेर माई क्रोध करतानी बेटी रोवछ, बेटी। रोवछ। पण ओ ठिकाण केरी काई चालेनी। से भगवानेर हातेरे माई छ, कुणसे मनक्यान कना ले जायेर छ ई ओरे हातेरे माई छ। ई से ओरे हातेरे माई, अले देवाजीच्या मना को तेथे कोणाचे चालेना, वत मनक्यारो केरी काई चालेनी, से ओरे हातेरे माई, ओरे हातेरे। कारण आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार ठेवोनिया। जो आपणेन करमेर माई जो भोग आयेच, ऊ भगवानेर ऊपर भरोसो मेलतानी, जे जे काई आपणे करमेर माई घडेवाळो छ, ऊ घडे सारू, ऊ वे सारू आपण सादर रेणू, कारण ऊ केनी चुकातू आयेनी, चुकातू आहे। हम गीते, हम वाचे, गीता पुराणेरे माई, ये वाते देवे दिकेन सुद्धा चुकी कोनी, चुकी। प्रत्येक मनक्यान ये वाते चुकेनी, एक दन प्रत्येक मनक्या जायेवाळो छ, जाये। सेन एक दन जायेर छ। करतानी आज शंकर विहारे 14वीर निमित्तेती आपण ये ठिकाण बोलेर प्रयत्न किदे। ये ठिकाण म थांबेवाळो छू, हमारे बजरंग महाराज वजी बोलेवाळा छ। करतानी एक शेवटेर भजन बोलतानी ये ठिकाण थांबू छू। शेवटेरी विनंती रे, तो नर सेवा। हे गुरु आंगणे हमारी रे। मार जो बड़ी हुई सेवा छ, सेवा भायारे चरणी, याडी जगदंबारे चरणी, गुरु प्रेमदासेरे चरणी अर्पण करूचू, स्वर्गीय शंकर भियारे चरणी अर्पण करूचू आणि ये ठिकाण थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।